एगो होली के ऐसा सॉन्ग आइल बा जौन की बहुत ही तहलका मचा रहल बा। अभी 2 नंबर पे ट्रेंड करता वो सॉन्ग पूरा यूट्यूब म्यूजिक पे और यूट्यूब पे। तो बहुत ही लाजवाब सॉन्ग बा। तो चलिए जानल जाओ सॉन्ग का है और कौन सिंगर का कौन कौन सी बात उस सॉन्ग में कहले बना। मम्मी के पावर स्टार पवन भैया के सॉन्ग है जौन में वो बोले बना एक बोल का बा बोल ह सलवारवा लाले लाल। तो बहुत ही लाजवाब सॉन्ग बा। तो चलिए जानल जाए मैं का बात बोले बना और का ओने से रिप्लाई आइल बा। सॉन्ग में जौन पवन भैया के साली बड़ी का कहत रही कि जनी मरद खनी हक तू जतावल कर। जनी मरद खनी हक तू जतावल कर। तो साली के बात सुनला के बाद हमें के पवन भैया का कहता ना कहाँ जालू कहाँ आवेलू बतावल कर। कहाँ जालू कहाँ आवेलू बतावल कर। इतना पवन भैया के बात सुनला के बाद जौन साली बड़ी का कहत रही कि अभी लेना लड़का बानी होली खेले आइल बानी ज्यादा पूछी ना ढेर सवाल। अभिलना लइका मानी होली खेले आइल बानी पूछे न जाता सवाल। पवन भैया का कहता ना कि कहाँ रंगवा के आइलू साली हो सलवारवा लाले लाल। कहाँ रंगवा के आइलू साली हो सलवारवा लाले हो लाल। पवन भैया के बात सुनला के बाद हमें के जौन साली वाली का कहतरी कि चलावा जनी शासन ए जीजा सुनम ना तार भाषण ए जीजा कि जाके दीदिया के गोदी में लगावा आसन ए जीजा जा। चला भजनी शासन ए जीजा सुनब ना तोहर भाषण ए जीजा दीदिया के गोदी में जाके लगावा अपन आसन ए जीजा जाओ। पवन भैया का कहता ना कि हमरो सुना हमार ऊपरे से होकता फील गोदाम तो हर गिल भइल बा अलगे कहीं शरीर पर पड़ल बा मोबिल हरकत अश्लील भइल बा। तो हमरो सुना बोली दा ओ हमरा ऊपर से होकता फील गोदाम तो हर गिल भइल बा कहीं पड़ल बाटे देह पर मोबिल। सुनला के बाद जौन पवन भैया के साली बारी वो अब धमकी देते रही का कहतरी कि तोहरे जिदिया पर कह देम दीदिया से सेजी पर होई हड़ताल। तोहरे जीजिया से कह देम दीदिया से जे पे होई हड़ताल। कहतरी कि सटे के मन तोहरो करता यही से टेम्परेचर बढ़ता जाने ने तहार नेचर कैसन बा यही से हमार जीवा डरता। के मन तोहरो करता यही से टेम्परेचर बढ़ता जाने ले तोहर नेचर कैसन बा यही से बड़ी जीवा डरता। पवन भैया का कहता ना कि रहे घी खा तार गाल रगाला से लाल भइल बा रहे प्लेट निहता ढोरी रंगोला से खाल भइल बा। रहे घी खानी चिकन तो हर साल रंग घोरे से प्लेन ताहर ढोरी। साली बारी का कहतरी कि रोशन प्रियांशु पवन फेरा में तू 12 जवान साधना पूरी फिलहाल। रोशन प्रियांशु पवन फेरा में तू 12 जवान साधना ही पूरी फिलहाल। गाइस तो जौन पवन भैया के सॉन्ग बनता हल्का मचैले बा पूरा एकदम 2 नंबर पर ट्रेंड करता बाबू। बहुत ही लाजवाब सॉन्ग बा। होली के एकदम ऐसा सॉन्ग आवता ना जौन की ट्रेंड पर ट्रेंड करता का कहल जाए होली के सॉन्ग के और जौन पवन भैया के सॉन्ग आवता ना वो तो एकदम आग लगा देता है एकदम। अगर वीडियो अच्छा लगा तो चैनल के सब्सक्राइब कर लो वीडियो का लाइक कर लो ज़्यादा से ज़्यादा कमेंट कर लो और शेयर कर लो वीडियो के ताकि साथ में मनोरंजन कर जा मस्ती कर जा।